श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हालाही पैशाची खूप गरज असेल, कर्ज झाले असेल, अनेक उपाय करूनही पैशाचा किरण दिसत नसेल, घरात येणारी लक्ष्मी स्थिर नसेल, तर हातामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाची बचत होत नसेल, पैसा विनाकारण खर्च होत असेल, तर सर्व समस्यावर या अडचणीवर एकमेव मार्ग म्हणजे स्वामींचे नामस्मरण. तुम्ही जितक्या वेळ जास्त स्वामींचे नामस्मरण कराल, तेवढे तुम्हाला जास्त स्वामींशी जोडले जाल. कारण ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांच्या या नामस्मरणातच इतकी ताकद आहे की शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार होऊ शकतो. तुम्ही कितीही मोठ्या संकटात असाल, तेव्हा स्वामींचे नाव घ्या. स्वामी तुम्हाला साथ नक्कीच देतील. भक्तांनो, स्वामी आपल्या पाठीशी उभे राहण्यासाठी आपल्याला स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करून घेणे गरजेचे आहे. स्वामींचे नामस्मरण करून स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी भक्तांनो, तुम्हाला रोज स्वामींचा हा एक मंत्र ऐकला पाहिजे. स्वामी शक्तीवर विश्वास आहे ना? मग कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि भविष्यातही स्वामी समर्थ महाराजांचे असेच पवित्र मंत्र ऐकण्यासाठी आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. भक्तांनो, स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. ते आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत. आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी उभे असतात. कितीही संकट येऊन द्या, स्वामींचे नामस्मरणाचा विसर पडून देऊ नका. म्हणूनच भक्तांनो, आजचा हा मंत्रही खूप शक्तिशाली आहे. हा मंत्र तुम्हाला तुमच्या मोबाईलवर लावून फक्त 5 मिनिटे ऐकायचा आहे. असे केल्याने तुम्ही स्वामींशी जोडले जाल व स्वामींची भक्ती तुम्ही कराल. भक्तांनो, स्वामी हे विश्वाचे नायक आहेत, चालक आहेत. त्यामुळे उदास, दुःखी राहू नका. स्वामींचे नामस्मरण करत जा. भक्तांनो, वेळोवेळी येणाऱ्या अडचणीतून, संकटातून मार्ग दाखवण्याचे काम स्वामीच करत असतात. म्हणूनच आजच्या या पवित्र मंत्र 108 वेळा किंवा त्यापेक्षा जास्त वेळ नक्की ऐका. चला तर मग भक्तांनो, स्वामींच्या या नामजपाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.